अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। नाही रंगलस खोली के चोली के छोरिया नाही रंगलस खोली के चोली के छोरिया होलियों में ना आइले भतार कोढ़िया होलियों में ना आइले भतार कोढ़िया असरा देलस कि कह के आई बकरिया असरा देलस कि कह के आई बकरिया होलियों में ना आइले भतार कोढ़िया होलियों में ना आइले भतार कोढ़िया। हमर सुखले फागुन में खाल ढोलिया होलियों में ना आइले भतार कोढ़िया होलियों में ना आइले भतार कोढ़िया। रिकॉर्डिंग दंगल रिकॉर्डिंग स्टूडियो ननौरा। रे सखी देखो सबके भतार घरे आ गइले देखो धड़कन धनंजय छा गइले रे सखी देखो सबके भतार घरे आ गइले देखो राइटर थारू छा गइले फिर जब ड्यूटी करेला ढोढो के बोनिया डीजे विकास करेला ढोढो के बोनिया होलियों में ना आइले भतार कोढ़िया होलियों में ना आइले भतार कोढ़िया असरा देलस कि कह के आई बकरिया असरा देलस कि कह के आई बकरिया होलियों में ना आइले भतार कोढ़िया होलियों में ना आइले भतार कोढ़िया। कीजिए आरसीएम म्यूजिक ऑफिशियल ऐप प्ले स्टोर से आरसीएम म्यूजिक के सारे ऑडियो वीडियो डाउनलोड करने के लिए।